साला खोजत खोजत ना जाने कता ना गांव खोज देनी, लेकिन हमार जान के घर ना लौकल। भीख मांगे के बहाना हम कोई गो गांव में घूम गई, लेकिन पता ना वो कौना गांव के कौना घर में होई हन। अब कहाँ खोजी? साला खोजत खोजत जूता टूट गई, चप्पल टूट गई, कुल सामान घट जाला न तब फोन करी हस। माता जी कुछ दे दी माता जी। दुकानी पर जातनी का दे? बहुत दुखियारी आदमी है माता जी। हाँ दुख के मारल त लागत रे बबुआ। होइसन जांगर लेके आता ना काहे दुख में जियत रह? का कब बड़ा दुख भरी कहानी बा हमार जीवन के। तो घर बसने किया होने बाहर रहनी हम होने दलानी देने तो फोन कर लिए से कि हई सामान नहीं खे, तब हम बाहर से बाहर जाता नहीं दुकान ही पर। अब बहुत गरीब आदमी है, देखी ना कुछ ओके तो डाल दी। माई बाप नहीं खे ना माई बाबू सब एक्सीडेंट में सब मर गई माता जी। हे राम जी, कोई करे लट्टू और हो गई नहीं। चुप रहा बाबुआ, चुप रहा। बहुत हम मैगर आदमी हई जनला, हम बहुत आदमी के गानी हई। ई मत कह के हमार माई बाप नहीं के, अरे हम टूर टपर बानी, जनिया के हम तहार माईए बानी, जान जइहा। लागत नहीं रहुआ देखो से। अच्छा ये बताई कौन गाँव है? हई हरदिया ह। अच्छा एजा और दिए ये हो। हाँ का बात बाटे, रिलेशन बा? एगो हमारा गांव के लड़की के बियाह है जे भइल बा। हाँ अच्छा छोड़ा, ज्यादा बियाह भइल बाटे तब अब मान लो भेटाई कि ना भेटाई। चला चला हमारा घरे चला, चला दही कुछ खाए पिए के। हमार गांव जोखनपुर तहार। हाँ छोड़ा, ज्यादा गांव नगर से का मतलब बा? तोहार तो दुख देख के हमार हम का कहीं रोवाई छूटत। माता जी भूख लागल। चला बचावा दे, चला हमारा घरे। अभी तो का जनता का बनौले बड़ी सब बेचारा। इहे ना कहला हो कि भगवान जी के देना खूबे दिहे न, त एकदम बेचारा कतना दुख के मारल बयाव। इहे घरवा हो बुझाता, आ इहे ऊपर सांस लागतिया। हे भगवान देखो दलिदर बनल बनी अपने जान के चलते, दलिदर है ना हम। ये घर में भेंट करा दिया। आवा बबुआ। हाँ माता जी बहुत गरीब आदमी है। ए बुझली केतना ढील परवा ले बानी जी रौड़ा। छोरा देखा हेकरा पे देले बन एगो 68 रुपए के हनी फ्री दे लेके आइल बना भैया। ए खिलवाड़ी का तू देखेलु हो, हमरा ई सब ना बुझाला। अरे 100 ग्राम फ्री देले 50 ग्राम सुनो सने का अब देखा से एगो बेचारा टूर टापर भिखारी आइल बाटे, आतना घी घियाता न तनी ओकर के कुछ दे दो त हम जात नहीं दुकानिया रास्ते में भेटा गेल आ लागल ह कहे ना माई बाप के बात। अब हमार करेजा फाटे लागल। तू ओई पे मुहा गइल हो ले आइल जुग जमाना दिहाला से कम हो जात का। अरे माई चोर होखेलन। चोर हो जा, चोर रहता घर में नहीं आइत रे। हां त एकदम हम का कहे हमार करेजा एकदम जान जे कि फाटे लागल। अच्छा जाय दे रौरो तो केहू पे मुहा जानी जल्दी एकदम से। अच्छा दे दो सरे, बेचारा भूखाइल अच्छा बाटे। ठीक है जाय देवा दे तनी। को किलो वाला सरफ ले 1 किलो वाला लिया दे तनी, जय बाजारी से त लेके आई। 1 किलो वाला सरफ का पाँच गो शैम्पू ले लाई है। ठीक बा। आहो कनिया छोटको। हां जी दीदी। हेने सुन, मार भिखारी दिन भर में 10 गो। ई बूढ़ी ऐसन हरिन उ की इनकर एथी होने तो मैं धन सही लुटा दी हम। आ तन से खा खा के जाके दे अब हरिए कौन द भिखारी आइल बाटे। हेतनी दी है मात्र हेतनी सी तो चौरा बाटे दे दी ना तननी खाए दे द लाइल बाटे। मम्मी जी कह के गोलिया के तनी खाए के दे दसन भिखारिया के जा दे द। हां तन के दी ह देखियो, देखो मत बढ़िया से जा घर में से काट के दे दो खाए का। ठीक बाटे। हां जा दे द। अरे एकदम भिखारी एथी भइल बसन की एगनी के बुझाते नहीं केनु की गनी के छोरा हम जात नहीं। कहां जातड़ हो? आओ तनी पूजा के घर से देख ल इहो लड़की नु घूमे के चक्कर में नु छोड़ जाए दो जातनी हम तनी सूते घरवा में देखी का होता। कहाँ गईली बूढ़ी? अभी तक अइली ना, बैठा के दुआर पर। हम सोचनी कि जल्दी घर में ढूंकी, अपन जान के मुंह देखी। हम बेचैन बानी भाई कोई दिन से। माता जी आई ना हन ना हन हो गईली तो घुसले रह गईली। अहन कि ना अहन बुझाते नहीं के। अरे बाप रे बाप। तू ही बारा का हो? बचिया हम ही भिखार हई, बहुत गरीब आदमी है। गरीब तो लेकिन नहीं खा लागत है। शरीर से हाटा काटा
कमाए धमाए के नहीं खे। हमारा के डॉक्टर मना कर दिले बा वजन उठावे से। अगर 10 किलो ले बेसी उठाई नु तो हम प्राण त्याग दे छन के मर जीव हम। यही सब बात डॉक्टर कहलबा के मांग मांग के खाए के बा। देखो तो कुछो बा पीछे न बोरा बा न झोरा बा जो है मिलेला तो है खाई ना सूत जाई ना। कंपनी में गई रही हमारा के मार के भगा देलो तो ई काहे? वजने ना उठाई तो काम के दी। हाँ बिना काम कइले कोई पैसा थोड़ी ना दिही। ई त बात है। अच्छा हमर भौजी लेके ए भौजी लेके आवा हो खानावा। आव तरी लेके। बहुत भूख लागल बा। हां बहुत गरीब आदमी है, बहुत ज्यादा। लेकिन गरीब नहीं खा लागत रह तू कहीं से भी। गरीब पर मोहर तोड़ है दे दो तो भौजी तब का। ए भौजी देखो तो कितना हटा कटा लागत है देख के। तो तनी दूर बैठो भिखारी खड़े से सट के ना बैठो जाला। कहां घर है बाबू एता? हमार गांव जोखनपुर जोखनपुर त हमनियो के ही तई हां हटे हो। भौजी केकरा घर के? हमार बाबू माई नहीं के हमारी भाई खिलावन तिवारी हमार नाम हो। बाबन हो दादा। बाभन का ब्राह्मण ब्राह्मण पंडित जी लो। ए बाबा रौरा के तभी ना कहले हमनी के दान दक्षिणा देवे के चाही क्षमा करम। आ काहे भीख मांगतनी जी? भौजी का पता झूठ बोल रहा तो है त झूठे की नहीं बोला। खिलावनपुर हमनी के गोतिनी के नैहर हटे। अरे वो सबके हां हम छोटकी भौजी के ना भौजी। हां पहुंच कोई नहीं जगह ए चिचिने नी उनकरा के रमेश शर्मा के। आ का हां हमर बिरिये बा। अच्छा जादी पंडित जी खा ली यही में दूसर जात रहती तो भले अथियो कर देती। ए भौजी दे दे कटोरी में दे दे। खाली भीख मांगतनी कुछ दिक्कत हो गइल बा? बहुत बड़ दिक्कत हो गइल बा। खाई बतावा ए दादा भगवान कब के कर कौन दिन देखा दियन केहू नहीं खे जा। जा दे भौजी। ए भौजी खाटा शरीर ले ले बेचारू भीख ए भौजी मांगत। तनी पानी दे दी हम आवत तनी ठीक बा। ठीक बाटे हम ए कनिया दुल्हन अरे आवा हो तेरा गांव के भिखार आइल बा तनी पानी एक गिलास ले ले आवा। ए बाबूआ तू भिखार ना अब हित ना त बड़ तू घर में चल हमर कनवा के जने चिन्हियन त बढ़िया से सर समाचार हो जाई। आवा ए बाबू आवा। बड़ू दयालु भाई जरा हुआ सब। साला कुजा का हाथ तीर मरले रहे लेकिन जगह पर लागल बा। आ हम तिवारी जी ना हई। हम का हई तारा का पता बा? ये तरकारी भात खाए वाला भिखार है हम है। अच्छा बहुत गरीब आदमी है, बहुत गरीब आदमी। बैठो ए बाबू बैठो खा लो कन्या। हां जी दीदी। आवा हो तारा गांव के भिखारी आइल बा हम तनी बतिया ला हाल चाल समाचार ले ला। कितना महान बन जा रहुआ सब। चिनो तड़ू हां यहाँ के ना है हमेशा भीख मांगिला। गांव के भिखारी हो ना। हाय हो दादा ये हड़ी हमर गोतिनी हो जो कर नैहर हटे। चिनो तनी हम आऊं करे के। हां ए कन्या बा कुछ पैसा से तो दे देवल जा। मान लो कि तारा अब हिते ना तले खबानो भिखारी कम हित ना तले सेवा ज्यादा करे के पड़ी। बतिया ला सर समाचार आवत तनी हम लेके सब ठीक बच्चा ही रोरा पैसा लेके आई है। ओई हो रामा ओई का के तू भेस बनौले बड़ा हो। देखो तू जब हमारे के छोड़ के चल गइलू अब पागल हो गई रही। एको दिन एको रात ना कटत रहे तारा बिना। ओई हो रामा कितना पहले सुंदर हो के हमरा के बाइक पे हे जा हो जा घुमावत रहला है। आज भिखारी बन गइल बड़ा हमरा खातिर। आजू तारा कम घुमाई आजू तारा कम ले चलम। देखो हम तारा ले खाली बात करे खातिर चचन गई रही। तू कहले रहला कि तू दोसर शादी करले बनो तो हम पागल हो जाई। आज पूरा भरोसा हो कि तू हमरा से बहुत प्यार करेला। बतावा हमरा खातिर हमरे खातिर नहीं पागल के भेस बना ली हला। हम तारे से बहुत प्यार करेला लेकिन हम का करे माई बाबू के साथ मजबूरी में शादी कइले बानी। अरे छोड़ा ना माई बाबू के मजबूरी यार। माई बाबू के मजबूरी के कारण 3-3 गो जीवन बर्बाद हो रहल बा। अच्छा चुप रह तो खा लो। हम खाए खाती आइल बनी जानत नहीं को तू। हम जानो तनी तू काहे खातिर आइल बड़। बाकी नु एगो बात सुन लो हम तारे से हमके भागा ले चिलबो ना। हम उड़ा के नहीं ना ये जना हम नतिया हमरो हम ना बुझाइल तारा के बहुत याद हम करत रही। तू नहीं का जान तू हमेशा कैसे कैसे रहल बानी। देखो अभी
कुछ नहीं के बिगड़ल अभी चलो हमारे साथे बात चल। इसी में कोनो लड़का पे भइल बाटे के हमरा फिक्र बाटे। अरे कुछो भई रही तो हम प्यार कारा ले करी ना। ये सब सुन के तो हम आज हमार दिल इतना खुश बट गए। सुनो ना एक बात कही, वैसे भी कोनो घर में नहीं किसन एकरा से अच्छा मौका हमरा खातिर नहीं खे, काहे कि ई मौका हम खत्म कर देम तो जिंदगी में हम कबो तुहार ना हो पाई। चल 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 अभी ओले चल। भाई सुना ठीक है नु, उसे भी बूढ़ी के बिया नु तो घर से बहरी बोल बिया। देखिए सुना चलो छोड़ दे तनी कटोरा भात। भाड़ में जाओ, ये सब कटोरा पानी आओ ही नहीं हो। अरे लुका है कि खरवा से देख मत ले। अरे निकलो जल्दी से ना। कतना खिलाड़ी निकलल हो दादा। अरे अजी लोकल हियो ने के अरे भाग गइल। अरे भिखरिया नतिया हुआ से रह के ओकर भिखारी रह जी के भाग गई। आई हो माई हम कहनी कि अरे ओकरा का भेजा बैठा के गई तो कैसे रुले के भागल रे। अजी जखनपुर नाम बतैले से त हम जाने कि कनेवा के नहीं हरवा के हटे या गनी हाल चल पूछे भगवान जी केने लेके गइल नतिया ओकर नहीं करल रे औ भिखार रहल रे के ओकर भातार रहल हवे। हमनी से के है देना हम जाइए दादा। ए जी जो है जा उ एजा के ना रे उ कहला सामने के सुन लेनी है या पूछता ज्यादा ना कोई नहीं है जा। खेतवा साइड देख क्या उतरी। चलो चलो ये